राम राम बेटा। सुणदे माता की यार बात क्यों मैं? अर बेटा, बेमाता की बात नहीं जरूर सुणनी चाहिए। अर मेरी बात सुण्या करो, वीडियो मेरे लाइक करे करो, अर थाने कोई अच्छी लागे बात तो लिख के भेजा करो। अर बेटा, मेरी वीडियो लाइक जरूर करया करो। अर थाने जिकी बात कोई सुणनी है तो मेरे लिख के भेज दे करो, मेरे को लिख के बता दे, लिखण लगी चीज है तो मैं सुण दे, मैं कहता। एक बेमाता ही, बा मांडे ढोवे, मांडे ढोवे, तो बिन बेटी बोली, माँ के करे? के करूँ, मांडू ढोऊं, जामे नी। जद कापी पिलछन रख दे, कह बेमाता, मेरे बेटा का आच्छा लेख लिख, मुड़ के मन्ने कोई याद ही करूँ, तो मेरी सलाह नी, जिसा ही लिखूं। किमे छोटो, किमे मोटो, किमे काचो, किमे पाको, मेरी सलाह जिसा लिख दे। जद कह तो सर तेरा लिखेड़ा के सच्चा है? कह मेरा तो बेटा लोह पर लकीर है, पत्थर पर लकीर मांड दे नी, तो कोन मिटे, तो मेरा लिखेड़ा ही कोन मिटे। तो कैसा लिखा तो मेरा लिख दे, के लिख देगी? कह बेटा मन्ने ना कह, मैं तेरा ही लिख दूँ। के लिख दे, के लिख दे? तो कह जा लिख दे। तेरा जामेड़ा सागे तेरा फेरा लिख दिया, अर सागे सागे तेरी मृत्यु लिख दी। जो कोई अणहोई ना हो जाए। तो कह चंगा, तो तू बेमाता है तो मैं ही कम कोनी, मैं ही सूरज की भगतनी हूँ। सूरज की बा भक्ति करया करती, सूरज देवता की। तो बा घरों निकल गई, बेटी बेमाता की। घरों निकल गई, चालते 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 बनरोई में निकली। बनरोई में जाके अर सूरज देवता आगे अरदास लगाई कि हे सूरज देवता, धरती माता ने के जिको बिराड़ दे, अर मैं धरती में समाऊंगी। जब बोले, ठीक है। जब सूरज देवता तप्या, अर धरती माता बिराड़ दी, धरती माता बिराड़ दी, तो धरती में समागी। धरती में समागी, जब सूरज देवता उगे, जब धरती माता पाटे, तो बा बाहर निकले, अर गंगा में झारी भर ले, अर सूरज को लोटो डाल दे, पाछी धरती में धरा गाप होगी। तो ये करता करता रे एक दिन भगवान की करनी हुई, माँ का लिखेड़ा टला कोनी, तो गंगा में फिर तो झारी भरन लागी, तो गंगा में फिर तो एक फूल आयो, फूल आयो, बन फूल चक के सूंघ्यो, सूंघता ही फूल है नी, गर्भ हो गयो। नाक मख फूल है जिको गर्भ हो गयो। तो बा भी फूल हूँ, फूल के ऊपर सूरज को पसीनो पड़े, बा जी की गर्भवती हो गई। तो गर्भवती होगी तो 9 महीना पूरा होया, तब आप ही झारी भरे गंगा किनारे। रोज भी उठता ही अर झारी भर के ले जाती गंगा में, अर जमीन में रहती। तो वा झारी भरण लागी तो एकदम छींक आई, छींक आते ही नास के पैदा हुई। तो छींक के वजह हूँ वो एक लड़को है, लड़को बने आप ये पाड़ के फुलकारी, अर लड़का ने बलेट गए, अर आपकी जड़ में रख दी। आपकी जड़ में रख दियो, जो तो शेर वगैरह खा जीसी, अर माँ का लिखेड़ा टल जीसी। तो माँ का लिखेड़ा, बेमाता का लिखेड़ा बेटा कदी कोनी टले। कोई आपां इयां कह दिया, बा बठे उड़ गई, बठे ब्याह करा दियो, इयां हो गयो, इयां हो गयो। बेटा बेमाता लिख दे लेख नी, बे कदी कोनी टले। आ सदियां पुराणी बात चाली आवे बेटा। तो आ बात बेटा जरूर सुणनी चाहिए, ई बात पर गौर लगानी चाहिए। तो बन लड़की है जिकी भी लड़का ने बलेट के राख की जड़ में रख दी अर आप जमीन में चली गई। तो राजा आयो शिकार खेल, शिकार खेल गयो, बा बठे झारी भरे, बटकरी बुगाट में निकलो, निकलो नी जब बन लड़के की आवाज आई रोंते। तो बन नौकरां ने कह्यो भी अठे के कोई बालक रोवे। बोले राजा, 12-12, 24 कोस में अठे शेर वगैरह गाजे, अठे बालक कठूं आया? बोले ना भाई, बालक रोवे। जद बींगे अंगूठो मुंह में आ जाए, जद तो वो चुप हो जाए, अर निस रोण लाग। राजा बोले, भाई अठे ढूंढो। बालक रोवै। तो वे सारा नौकर राजा ढूंढण लाग गया, ढूंढण लाग गया। एक कदम वो रोयो, तो आक की जड़ में किलकारी में बलेटेड़ो बैठा बच्चो पड़्यो। राजा बोले, वाह भगवान वाह, तो मन्ने तो औलाद कोनी, सात राणी राजा तो औलाद ही कोनी। राजा बिना अपने लड़का ने घरे ले गए। घरे ले जाके राणियां ने कहा कि देख, मन्ने भगवान का लड़को दियो। बोले, के करूं गया? बोले, बनरोई के मां आक की जड़ में परो। जिनका ठीक है, कोई वो पालन पोषण करे, पालन पोषण करे तो लड़को गिणे ही दिनां में जवान हो गए। जवान हो गए तो बाप शिकार खेलण जावै तो भी रस्ते ही वो लड़को शिकार खेलण जावै। लड़को शिकार खेलण जावै तो लड़को आपका बाप हूँ पहला जावै। पहला जावै जद सूरज देवता उग्या ही कोनी आई, पहला वो तो चलो गयो। चले गयो जद इन्नू सूरज देवता उगण लग गया। अर इन्नू धरती माता बराड़ दी। अर इन्नू बाहर निकली लड़की, लड़के माता जी। लड़की बाहर निकली, पण लड़का देख ली। देख ली जन वो बोले, वाह भाई वाह, भगवान लड़की के बनाई है, बड़ी चीज बनाई है। देखे तो किरनी पाटे। सुबह बाप की जमीन में रेवे, बा माता की बेटी, कम ठीक तो भाई कोनी। तो बा है जी की जमीन में रेवे तो सुंदर बन रही है, नहीं की तो ही सुंदर। फिर बा जमीन में रही तो बा है नहीं सुंदर होगी। तो क्या भाई, वाह भाई वाह, भगवान लड़की के बनाई है, चीज बनाई है, इन सारे तो शादी करा जद जात बने। वो घरे जाके अर आटी पाटी लेके सो गए। अब राणियां डरे बापड़ी भी, लड़को जवान हो गयो, अर किने न किने गयो है, तो कणी साथी संगना कह दिए भी राजा की औलाद कोनी। तो वो उदास हो गयो, सो गयो भी मैं राजा की औलाद कोनी, अब के करूं? तो राणियां बार बार फिरे, पासे पासे फिरे, ना बिन पूछ उचावे, अर ना करना उचावे। अब के करे, बांगे तो मन में या शंको हो, भाई इन्ने कणी बका दियो, भाई तू राजा की औलाद कोनी। अर बिंगे मन में या भाई मैं भी लड़की सागे ब्याह कराऊं। तो वो बैठ्यो, सुत्यो कोनी। तो एक मोटोड़ी राणी जाके करड़ी छाती करगे, अर जाके बोली, बेटा, तू मेरा शेर कियां सो गयो? बोले, माँ, मैं शादी करा सूं। अरे, इतनी बात खातर बेटा सो गयो, शादी तेरी अब कर द्यां। बोले, ना, मैं मेरी पसंद की शादी कराऊंगा। तो राजा आप आ गयो। राजा बोले, बेटा, तू राजा की औलाद है, अर सात राणी बिचाले एक ही बेटो है मेरो, तो मैं गाजा बाजा हूँ राजा की राजकुमारी ब्याह के ल्याऊँ, अर गाजा बाजा हूँ तेरो ब्याह करूंगा। जद कहे, पिताजी, थे ब्याह आप कितना कराए? के बेटा, मेरो के पूछे, मैं तो सात करा लिया, तो मैं के कम चीज हूँ? जे मैं छह सात कराया, मैं दो करा लूं के? क्या बेटा, भले ही करा ले। बोले, तो पिताजी, मैं एक मेरी पसंद की ब्याह ल्याऊं और एक राजा की राजकुमारी ल्या से। बोले, ठीक है बेटा। तो साथी संगणा ने ले गयो, घोड़ा दे दिया बाप। अर बोले, जा बेटा, तेरी इच्छा है तो ब्याह ल्या। तो वो गयो, जांदर के जाके पीपल के ऊपर बैठ गयो। पीपल पर बैठ गयो तो बा लड़की जमीन पाटी अर निकली बाहर। निकलता ही मन झारी भरी, झारी भर लोटो ढालण लगी, पण बच जना पकड़्यो हाथ, पकड़ हाथ पीपल बाहर कर दिया गेड़ा सात, अर घोड़े चढ़ायो, घरे लिए। घरे लिए, बा लड़की अब घरे आ गई। घरे आ गई जद बा की आंख ताई अर पेट दुखण लग गयो। पेट दुखण लग गयो, ओए पेट दुखै, ओए मरी, ओए पेट दुखै, ओए मरी, ओए जान निकले। तो कदी डॉक्टर बुलावे, कदी वैद बुलावे, कदी कोई स्याणो बुलावे, कदी कोई स्याणी बुलावे, तो भी वो पेट ना टिके। पेट ना टिके तो राजा कहण लागो, के इयां करो, इन लड़की ने ऊपर महल में ले जाओ, तो इन आराम करण दो, के पता के दिशा में रहवे है, के है, के ना, इन्हें ऊपर महल में सुना दो, के तो आराम करेगी, तो के टाइम पेट ठीक हो। तो राजा कह रे बांध्या आगे इन्हें ऊपर महल में ले गया। महल में ले गया तो जाके महल में सुना दी। महल में सुनाई, सोई, सोते ही ऊपर ध्यान गई। ध्यान गई तो बा जिक्र में कपड़ा में बिन फुलकारी में बलेट्यो नी छोरे ने। आगे जमाना में के करता बेटा, आजकल तो लुगाइयां कपड़ो चक्यो और जा तो कुइयां में टेक दिया, क्या जो बाल दियो चक गई। ते आगे जमाना में क्या कि बच्चे को कपड़ो सांभ के रखा करते लुगाई। तो भाई कोई टोह ना कर दे, या कोई बच्चा को कपड़ो ले ना लेवे, तो करके सांभ के रखा करते। तो बा राणी है जिकी आपके लड़के को फुलकारी, बा ऊपर कच्ची छत्तां होती है आजकल, पहला आगे जमाने में कच्ची छत्तां होया करती। तो बड़े जिकी बा फुलकारी जो कच्ची छत है जितनी माँ दाब दी। तो भी लड़की की भी फुलकारी में ध्यान गई, ध्यान गई जब बा लड़की सोई, सोता ही फुलकारी में ध्यान गई, ध्यान जानता ही बोली, वाह भगवान वाह, अच्छी करी। आ तो फुलकारी है मेरी, अर वो लड़को है मेरो, माँ का केड़ा तो कौन रहा। पण अब मैं मरस्यूं, मेरी माँ की सारी सगळी मृत्यु लिख रही है। जे करे नी तो अब सी बता दूंगी, तो दुनिया ने ठा पड़ जाएगो, भाई बेमाता का लिखेड़ा कौन है। जद बोली, बा बोली, भाई, इन लड़के की माँ है नी जी, कि एक कर मेरे कन आ जाओ। कभी किसी जावे मैं माँ हूँ, कभी किसी जावे मैं माँ हूँ। जद अब एन घाबड़ गया, भैया आई है, राम ते ही ऐसी बातां बोले, आ के न्याल करसी। तो अब बिंगे तो ये तलब बनाई भी मेरी तो प्राण जावे, अर मैं आने बता दूं दुनिया ने तो ठा लाग देगो, भाई मैं बेमाता की बेटी। तो अब राजा घाबर गया, राणियां घाबर गई, अब के करां, अब उइयां कियां करे। जद भाज भाज के जावा, कदी किसी जावा मैं माँ हूँ, कदी किसी जावा मैं माँ हूँ। पर लड़की एक गेर बोली, थे सातों तो माँ हो कोनी, कोई माँ तो इनकी एक होनी। जद बा मोटी राणी, राजा राणी दोनों गया, बोले, भाई के बात है, मैं हूँ इनकी माँ, अब आई है तो तू ढंग रे, ढंग अच्छी तरह खा पी, तू के बात है, मैं हूँ माँ, बोल के कह। बोले, तैं जाम्यो लड़को? बोले, हाँ, मैं जाम्यो। बोले, सच्ची बोला? बोले, हाँ, सच्ची बोलूं, मेरो है लड़को। बोले, तेरो है तो फुलकारी किनकी? बोले, फुलकारी मेरे बेटे की है। तो है किनकी फुलकारी? बेटे की तो तेरे की है, फुलकारी मेरी है, अर वो बेटो मेरो है। बोले, तेरो बेटो है? बोले, हाँ, मेरो बेटो है। बोले, कियां? बोले, मैं हूँ बेमाता की बेटी। मैं मेरी माँ जी की या मांडे ही ढोवे, मांडे ही ढोवे। मैं मेरी माँ ने क्यो, माँ ओ के करे? क्या बेटा, किंग है काचा, किंग है पाका, किंग है जवान, किंग है बूढ़ा, किंग है फेरा। मेरी सलाह है, ज्यूं मांडू, ज्यूं ढोऊं। बोले, क्यों? बोले, बेटा, अरे बळती ढोऊं। जद बेटी बेटो जामे नी, जद कापी पिलछन रख दे माँ बाप, ले भी मेरे बेटे का अच्छा लेख लिखी। मुड़ के ना तो मेरी कोई कहानी सुने, ना मन्ने कोई याद करे, ना मेरो की देणो लेणो करे। तो नी, अब मैं ये लिखूं। जद कह के, जद मेरी माँ ने मैं क्यो, मैं तेरो लिखेड़ा सच्ची हुआ, तो हाँ, मेरा लिखेड़ा लोह पर लकीर हुआ। जद मैं क्यो, तू इसा लिखे तो मेरा लिख दे। जब बोले, मैं तेरा ही लिख दूं, मन्ने ना का। जब मैं क्यो, लिख दे, के लिख दे? जब मेरी माँ लिख दी, मेरे जामेड़े सागे फेरा, अर सागे सागे लिख दी मेरी मृत्यु, वे कोई अण ना हो। जब मैं जमीन पेट रहन लाग गई, मैं सूरज की भक्ति करया करती, मैं जमीन में रहन लागी। मैं सूरज देवता ने कहो, भाई जमीन ने के बराड़ देवे, मैं जमीन में रहूं। तो मैं जमीन में रहन लागी। अरे मैं आती गंगा में लोटो भरन, तो गंगा में फूल आवो तो मैं भी फूल ने काढ़्यो, अर काढ़ के सूंघण लागी नी, जद सूरज को पसीनो पड़ेड़ो फूल पर। सूंघ नी, सूंघताई अर नाक माखर मेरे गर्भ हो गयो। गर्भ हो गया, जणा सूरज का पसीना हो मेरे, मैं गर्भवती हो गई। गर्भवती हो गई, जणा छींक आई, जणा मेरा वो लड़को पैदा हो गया। अर मैं इन्नै आकड़ै नीचे समार दियो, मैं के शेर वगैरह खा जाएगा, अर वो मर जाएगो, अर वो मेरे साथ के ब्याह करा लेगो। पर इन्नै भगवान की करनी हुई, इन्नै राजा ल्यायो, अर वो लड़को मन्नै ब्याह ल्यायो, अर अब है मेरी मृत्यु। मैं थाने सारा ने बता दियो, भाई, अब नी सारी दुनिया में लो मरवा दियो, भाई, बेमाता की बात जरूर सुणे, बात सुणे तो आप माड़ो मोटो हुए तो दान पुण्य करना चाहिए। दान पुण्य करे बेटा, जब जे आप कने हुए तो तीर्था को करो, नी हुए तो कापी पिलखन जरूर दान करना चाहिए। माता को पहरावो दे, माता को तो माता को पहरावो दियो, दान दक्षिणा देणी हुए तो दान दक्षिणा दियो। और माता की बात बेटा जरूर सुननी चाहिए। तो अपने आदमियां पर भार आवे, वो कष्ट टल जाए। आ बेटा बेमाता की बात है, आ मैं थाने कही है, जरूर सुनियो, मेरी वीडियो लाइक करियो, थाने अच्छी लगे तो जरूर सुनियो। राम राम।